मगही फाउंडेशन वीर और बहादुर महतो। नेपाल में मगही पर काम करे वीर वाला समस्त बहादुर लोग के महतो। तरफ से अपने सबके हार्दिक स्वागत करेला चाहते हैं। आज बड़ा खुशी के बात है कि दक्षिण बंगाल पेशवा। के धरती पर पेशवा दक्षिण मगही जे दक्षिण कोनो समय पेशवा ही। में समृद्ध 10 रुपये में। भाषा और संस्कृति रहे। भटजी के भाई। आई के एहि विषय वस्तु पर हम सब चर्चा करे के लेल ओहो मगही बोलल जाए ने। सबसे पहले हम आग्रह करे चाहब जे ई कदम के, ई साहस के नेपाल के तरफ से हम स्वागत करे के लेल हम सब 7 आदमी के टीम नेपाल से ई कार्यक्रम में उपस्थित है। हम सब इस साहसी हाँ, किया है। कार्यक्रम के सम्मान में नेपाल के बंधु सबके तरफ से मगही मगध नागरिक संघ के स्वागत के लेल, एकरा प्रशंसा के लेल कुछ संदेश, गिफ्ट और सौगात लेके आयल है। हम आग्रह करब जे पारस बाबू लगायत उनका समस्त टीम के हम सब और ई मगही मगध नागरिक संघ के हम सब ई हस्तांतरण करब। एकरा खातिर नेपाल से आयल टीम भुवनेश्वर महतो जी, मगही फाउंडेशन और दोसर मगही अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के हम सब यह 17 और 18 तारीख नेपाली 30 और 31 गते के दोसर सम्मेलन आयोजना हो रहा है। ओकर आयोजक मित्र सब सेहो आयल है, हुनका सबसे भी आग्रह करब, श्यामलाल सुतिहार लगायत अन्य नेपाल से आयल मित्र सब आके और ई जे संदेश है, ई जे गिफ्ट है, से मगही मगध नागरिक संघ के प्रदान करब। कृपया, समय अभाव है थोड़ा। सब साथी सब नेपाल से आयल सातों साथी सब आयल जाए। पेशवा दे रहलखिन है, बीचा बीचा में खुचड़वा दे हखिन। तऽ एहि संदर्भ में हम अपने सबसे एक छोट जानकारी करावे चाहब। नेपाल में भी 10-10 वर्ष में जनगणना होइत आ रहल है। 2058 साल में, आज से 15 बरस पहले, नेपाल सरकार के तथ्यांक में करीब नेपाल से आए हैं लोग। 29 आदमी मात्र मगही भाषी सब लोग रहत। तेकरा बाद हम सब एकर नेपाल प्रचार से एलथिन प्रसार हाँ केली। है ना? अभी के दौरान में 35,613 मात्र वहाँ के सरकारी तथ्यांक है, मगर हमरा सबके दावा है जे 35,613 मात्र न कि हम सब 25 लाख के संख्या में मगही भाषा बोली है। हाँ वाह। हम सम्मान के बाद अपन वक्तव्य जारी राखब। मगही मगध नागरिक संघ के पदाधिकारी अध्यक्ष जी पारस सिंह सिंह जी के नेपाल के तरफ से। ओकर पहले हम सब प्रतिनिधि के माला पहना करके स्वागत करो ही। उप सचिव महोदय माला पहना के स्वागत कर रहलखिन है अंतर्राष्ट्रीय अगरी धरल थी। मगही परिषद अगरी धरल थी। सदस्य के नेपाल से। अगरी धरल थी ना भाई। विदेश के आदमी है तो। हाँ, फाइन लग तू हिंदी में बोलबो तो फाइन लग। बटुआ ना, हम तो वीडियो मांग रहे। हमरो तने दे दिया छे। हमर वाला वीडियो, हाँ। नेपाल के आदमी थे सब मगही वाला। तुम लगो ना कितने पाएंगे। नेपाल के अखिन अपन एकदम बीच नेपाल थोड़े अखिन करबिया में अखिन सटल अखिन। बिहार से गेलथिन ना? हाँ, हमरे आर के पूर्वज सब गेलखिन हन। हार्दिक आभार। इनकर एगो फोटो लियो, देखो सबके सामने। लोन लोन। नेपाल से अरे। प्रतिनिधि साथी सहकर्मी मित्र के भी गीत धन्यवाद। गाने वाला से मिलिए। अब हाँ, हम चर्चा ले लिया। करें जखने अभी अभी रोहन तो जे सबके नेपाल साथे में लिया। सरकार के तथ्यांक में 35,613 सिर्फ नोट है, लेकिन हमरा सबके अभियंता के तर्क है, वहाँ पर हम सब 25 लाख के हाराहारी में मगही भाषी लोग सब है। ऐसे नेपाल सरकार से अभी जो अपने सबके यहाँ ऑल इंडिया रेडियो है, वैसे ही नेपाल में रेडियो नेपाल है। रेडियो नेपाल से 5 मिनट के मगही। दिनहु समाचार है मगही भाषा में और 3 दिन, हफ्ता में 3 दिन 1.5 घंटा के कार्यक्रम प्रसारण होता रहा है। गोरखा पत्र जो नेपाल सरकार के पत्रिका है मुखपत्र के रूप में, जे 38 भाषा में प्रकाशित हो रहा है, ओहि में मगही भाषा में सेहो प्रकाशन वहाँ से जारी है। और भाषा संस्कृति के संदर्भ में काम करे वाला बहुत सारा निकाय में मगही भाषा पर वहाँ पर काम के रफ्तार बढ़ रहा है। तो हम अब चर्चा करे चाहब जे हमसब ऐसे गत वर्ष पहिल बेर जनकपुर में जे अभी अपने सब देख लिया कि जनक नंदिनी जानकी सीता माता के जन्मभूमि जे जनकपुर वो मंदिर है, हमरा सबके एकटा ए भाटजी, धरोहर है। ओतऽ ओहिसे बैठबा हम तू। अपने सबके इसी पर बैठो। स्वागत कैली है। नहीं, अरे बाप रे बाप। ओहि जगह पे कोई बात हमर नहीं। वही वजह ठीक हो बैठे। भेल रहथिन एलखिन हँ प्रोफेसर तखने डॉक्टर रहै उपेंद्र ने नाथ की वर्मा कोन जी। हमरा नहीं, बतिया लिया बाहर में जाओ। मगही अंतर्राष्ट्रीय सम्मेलन कैली है और हैं? तोहे दोसर सेट बेर करबह, हमसब हमरा आरके। विराटनगर में इहे 17 और 18, 16 और 17 के दोसर माथा अंतर्राष्ट्रीय हमर हो सम्मेलन जाए करे जा रहल है। चल जेबो हम हम अपने कर सबसे आग्रह करे चाहब जे हमर